हाँ में ठाके कहूँ कुरान। क्या? श्याने नट नी की देखी कोन्या, लूं मैं ठाके कहूँ कुरान, स्याने नटनी की देखी कोन्या, लूं मैं ठाके कहूँ कुरान। अरे बादशाह के, और बादशाह के स्यामी अपने हलफ या करूं बयान, मुंह मक्के की ढब करता हूँ, खुदा को देनी है जान। चोरी की तो बात दूर, मैंने नटनी की ना देखी शान। ए चोरी की तो बात दूर, नटनी की ना देखी शान। कह नहीं सकती बूंदीगढ़ में, कह नहीं सकती बूंदीगढ़ कोई, होगा काम खास इसका। रात को, रात को डेरे में मेरे बादशाह था वास इसका। सरकारी, सरकारी अब वर्दी जब तो सादा था लिबास इसका। ए सरकारी अब वर्दी जब तो सादा था लिबास इसका। हो मेरे साथ रुक्या कई रोज रे, कई रोज रे, मेरे साथ रुक्या कई रोज। मौज तै रे खाणा पीणा सोणा। ठाके कहूँ रे कुरान। बादशाह सलामत। कहिए। बूंदीगढ़ तो मैं जरूर गया था, पर लेकिन किरणमयी के पास गया था। क्या सबूत है? मेरी बात सुनिए नटनी। किरणमयी। जी। मुझे बोलने दीजिए, मुझे कुछ कहने दीजिए। गौर से देख ले, ऐसा तो ना हो कभी ये शेर खान हो, ये खड़ा जो। यो ही था, शेर खान तो यो ही है ना? शेर खान तो यो ही है, पर देख ले एक बार, उस पर भी नजर डाल। मैंने अपना नाम भी बताया था। खड़े हो, देख ले। और चोर की शक्ल तो मैं जिंदगी में कदे ना भूलूं। अच्छा। हाँ। बूंदीगढ़ गया था लेकिन रे, बूंदीगढ़ गया था लेकिन नटनी से क्या काम है मेरा। किरणमयी ने, किरणमयी ने किया महल में ठहरण का इंतजाम है मेरा। बेईमान नटनी झोंटा ले है चोरी में नाम मेरा। बेईमान नटनी झोंटा ले है चोरी में नाम मेरा। यो हांग जागा चोरी जो मेरी, हांग जागा चोरी जो मेरी, आपने इमदाद कर दी। लुंगाड़े लफंगे ने श्री गंगा जी में गाद कर दी। शेर खान, शेर खान पापी ने बादशाह मैं बिल्कुल बर्बाद कर दी। ओ शेर खान पापी ने बादशाह मैं बिल्कुल बर्बाद कर दी। हो मेरा दुख सीमा तै बाहर, नार नै रे पड़े रे आप सै रोणा। ना, ना, खा के कहूँ कुरान। बादशाह सलामत, कहिए। हम और आप दोनों रिश्तेदार भी हैं और एक साथ भी रहना है। मैं आपके यहाँ पर नौकरी कर रहा हूँ, मेरी बात सुनिए पहली, बादशाह सलामत। इन औरतों को सच्ची मान करके आप कोई गलत फैसला ना लेना और इनकी बात पर विश्वास मत करने, ये झूठी हुआ करती है। जो आपने पहली बात कही है, वो आपकी बात को मैं सिरे से खारिज करता हूँ। वो कैसे? बादशाह होने के नाते आपने ये कहा है कि हम और आप बिल्कुल एक मजहब के हैं। बिल्कुल। रिश्तेदार हैं। बिल्कुल हैं। और ये नटनी नाच गाना करने के लिए दरबार में आई है, तो इसकी बात पर गौर ना दिया जाए, यही कहना चाह रहे हो? कभी ऐसा ना हो इसकी वजह से जीजा साले दोनों अलग हो जाएं। मेरी बात सुनिए, ये दरबार हमेशा न्याय के लिए और इंसाफ के लिए हमेशा पूजा जाता है। शेर खान पठान, अगर जो हालात कुछ भी हो जाएं, अगर जो नटनी की बात में, अगर जो दम हुआ, नटनी की बात में सच्चाई हुई, तो आपको अगर जो चोरी में लिप्त कर लिया गया, आप चोरी में अगर जो मिलते हैं, तो आपको सजा वही दी जाएगी जो नटनी चाहेगी। या अल्लाह, मेरी बात सुनिए। अरे हो औरत की जात पात कह देगा जहान इसकी, ख्वाबों में भी कसम खुदा की मैं ना देखी शान इसकी। बादशाह, बादशाह सलामत बुद्धि बहम में वीरान इसकी। बादशाह सलामत बुद्धि बहम में वीरान इसकी। भगतों के हिमाती साथी, भगतों के हिमाती साथी, सदा यो भगवान देख्या। पी जाऊंगी, पी जाऊंगी खून जो तू काढ़ता जुबान देख्या। जब ना देखी, जब ना देखी शान मेरी तो दिल का कैसे निशान देख्या। जब ना देखी शान मेरी तो दिल का कैसे निशान देख्या। हो या किरणमयी सरेआम रे, या किरणमयी सरेआम, ना मैं अब चाहती नहीं रह लकोणा। ठाकुरान। कहूँ कुरान। यो किरणमयी सरेआम, नाम अब नहीं चाहती मैं लकोणा। जब देखी नहीं शान मेरी तो फिर तिल का कैसा निशान देख्या। ये कह दिया साथियों शेर खान पठान ने कि मैं हाथ में कुरान को लेकर के इस बात की सौगंध लेता हूं कि मैंने आज तक इस नटनी की शान और शकल ही नहीं देखी। तो बादशाह अकबर ये कहते हैं, किरणमयी ये कहती है कि जब तूने आज तक मेरी शकल ही नहीं देखी तो मेरी बाईं जंघा के ऊपर तूने तिल का निशान कैसे देख लिया शेर खान? साथियों, मुकदमा क्लियर हो गया। बादशाह अकबर अपना जजमेंट सुनाते हैं। भाई, आदेश हो तो जजमेंट सुना दें। ताली बजाकर का आदेश दो, जोरदार तालियों से। किस तरह बताया, क्या कहा भाई? अरे शेर खान और पृथ्वी सिंह का। सिंह का मुकदमा फ्रंट पे आ गया। सच्चाई की जीत जग में, धोखेबाज धोखा खा गया। किरणमयी का सुण के नाम फिर रे सभा में सन्नाटा छा गया। किरणमयी का सुण के नाम फिर सभा में सन्नाटा छा गया। ओ अकबर का इंसाफ साफ, भूल ना जरा सी होगी। कितनी छुप के कर ल्यो जग में, पार ना बदमाशी होगी। पृथ्वी सिंह को, पृथ्वी सिंह को बरी करो, अब शेर खान को फांसी होगी। पृथ्वी सिंह को बरी करो, अब शेर खान को फांसी होगी। हो ना पूरी हो मन की चाहत रे, हो चाहत रे ना पूरी हो मन की चाहत, काटेगा जैसा बोड़ा। न्यू मैं खाके कहूँ मैं कुरान। हो। बादशाह सलामत। अकबर का इंसाफ साफ, भूल ना जरा सी होगी। कितनी छुप के कर लो जग में, पार ना बदमाशी होगी। और पृथ्वी सिंह को बरी करो, अब शेर खान बादशाह सलामत, मेरी बात सुनिए पहले। फांसी होगी। बादशाह सलामत, मेरा फोन आ गया है, न्यार फूस का टाइम है, रुखसाना का फोन आया है बादशाह सलामत, और मुझे न्यार फूस करना है। दो बकरियां भी खड़ी हैं और मेरे जो भैंस कटरू हैं बादशाह सलामत, मैं अकेला आदमी हूं। इस फैसले को आप मेरे हाथ जोड़ने से यहीं पर डाल दीजिए और सुबह इस फैसले को करेंगे। तेरा तो नमाज का टाइम भी हो गया होगा ना? हेलो, तेरा नमाज का टाइम भी हो गया होगा। मेरा नमाज का टाइम हुआ ना हुआ, वो तो मेरा काम है नटकी। तेरा तो मैं कलमा पढ़ूं। बादशाह सलामत, मेरा हाथ जोड़ने से मेरा निवेदन है, खींचा खरेड़ी ना करें सभा के बीच में। अब तो तेरी गैल शेर खां की जितनी खिजालत ना करें, मेरा निवेदन है। और मेरा आपसे ये अनुरोध है कि इस फैसले को आज रात तक के लिए डाल दीजिए, सुबह के टाइम फैसले को करेंगे। मुझे बहुत काम है, मेरी तबीयत खराब है, शेर खान बहुत गंभीर हालत में है। बादशाह सलामत, मेरे दस्त भी लग चुके हैं, हाजमा खराब हो चुका है। जुलाब लग गए ली? जुलाब लग। जो गलत काम करके, जो गलत काम करता है उसको थोड़े दिन नहीं, थोड़े दिन बाद में जुलाब जरूर लगते हैं, वही तेरे लगे। बादशाह सलामत, पता नहीं क्या गड़बड़ सड़बड़ हो गई बादशाह सलामत। जुलाब की दवाई दे दूंगा तुझे, ऊपर को आ जा थोड़ा सा। भाई सज्जनों, बादशाह अकबर ने तो क्लियर कर दी कि शेर खान को फांसी और पृथ्वी सिंह को बरी किया जाएगा। सज्जनों, सभा के अंदर सन्नाटा छा गया और उधर शेर खान पठान की हालत आप देख ही रहे हो, जबरदस्ती भागने के लिए तैयार है। अब मेरी सुन बात, अगर जो तुझ पे दया करके ये किरणमयी तुझको अगर जो माफ कर दे तो बात अलग है, वरना मेरी तरफ से जो जजमेंट है वो मैंने तो सुना दिया, मेरी तरफ से तो ये बात है क्लियर। हे किरणमल, हे किरणमयी, हे रजपूतानी, वाकई में आप पतिव्रता हैं। चला जा यहाँ से, खड़े खड़े ने भस्म कर दूंगी, बता आप दी। वाकई में ही पतिव्रता हैं। मुझसे बहुत मोटी गलती हुई है और मैं आपका भाई होने के नाते आपसे क्षमा चाहता हूँ। भाई? तो पहले तो राखी बंधवानी पड़ेगी और तो बहन बोलना पड़ेगा। बहन भी बोल दूंगा, और पैरों में बैठ के माफी मांगनी पड़ेगी। रक्षाबंधन भी जल्दी आ रहा हो, देख लो अगर जो ताल बैठ जाए तो। कोई बात नहीं, आप छत्राणी हैं और हमसे गलती हुई है, आप हमें क्षमा कीजिए, फांसी ना दिलाएं। कान पकड़ के उठक बैठक निकालिए। बिल्कुल निकालूंगा कान पकड़ के उठक बैठक, पर इतना जलील मत कीजिए। अब ज्यादा जलालत मत करे। कहिए भाई, क्या कहना चाहते हो? मेरी बात सुनिए। कहिए। और हाथ जोड़ माफ कर कसूर बहन भाई से जो हो गया खोट। किरणमयी ने, किरणमयी ने शेर खान फिर चरणों में गया था लोट। किरणमयी के शेर खान फिर चरणों में गया था लोट। लड्डन सिंह कर चेक बात जो, लड्डन सिंह कर चेक बात जो नेम के खिलाफ करूं। बात महाराज राजबल फैसला न्यू आप करूं। पहण करके, पहण करके बोल्या इसने मैं भाई समझ माफ करूं। बहन कह के बोल्या इसे मैं भाई समझ माफ करूं। हो मेरी करो रे बात पे गौर, और नहीं आगे रे कुछ हो।